तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मेटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी दर्द भरा बेवफाई सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई गाना। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहितनी तो 100% बाकी गाना रउआ मार्केट में गर्दा करी। लेकिन ऐसे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी रुआ के पसंद बा, रुआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, उहो बिल्कुल उचित चार्ज पर। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोल बम के गाना, चाहे रक्षाबंधन गीत, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपने मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले। तो ऐसे कहल चाहब कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी, चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार आयल बनी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समझ के मिले। चलिए देर ना करते हो, आज के मीटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रुआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हो, आज के मीटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा। आज से बहुत पुराने वो गाना ही रहे, शुरू में लाइफ झलकुटन गाना रहे खेसारी लाल यादव के कि हमर होके लगही सुतालिए आमा बेटा राउर पी के रोजे करे ले डरामा। यही ट्रैक पर हुआ सब खातिर लेके आ गए बने बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मीटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से प्रेम कर रहता आ लड़किया गद्दारी करती लड़कवा से। तो लड़कवा एक दिन का कहता, कोना भाव में कहता, कैसे कहता कि लोहरे जन बहई है सोना तू हमारा लाश पर, कि लोर जन बहई है सोना हमरा तू लाश पर, बनी मोर पचाठी तोहरा मरवा के बांस पर, कि बनी मोर पचाठी तोहरा मरवा के बांस पर, कि कहिले भारी धोखा बारू मोरा विश्वास पर, कि कहिले भारी धोखा बारू मोरा विश्वास पर, बनी मोर पचाठी तोहरा मरवा के बांस पर, कि बनी मोर पचाठी तोहरा मरवा के बांस पर। तो उम्मीद करते हैं मीटर वह सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सके, व्हाट्सअप कर सके, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन ऐसे पहले रुआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहता नहीं। ऐसे कि हम गायक ना ही रुआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले, ये रुआ ऊपर डिपेंड करते हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना रहा मार्केट में बाजी। तब मिला तो नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेकर। तब तक ले रुआ सब सन्मति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।